बरामद। न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज तुसें लेई आए दे आं जम्मू रेलवे स्टेशन ते अज्ज तुस मेरे पिच्छे एह् कट्ठ दिक्खी सकदे ओ। एह् सब लोक ट्रांसपोर्टर्स ने ते एह् कन्नै रेलवे स्टेशन जां बाकी जेह्ड़े ऑटो स्टैंड वाले सब्भै तरफा इक जो ऐ इक अज्ज प्रोटेस्ट रैली कड्ढी जा दी ऐ। एह् रैली कड्ढी जा दी ऐ प्राइवेटाइजेशन दे खिलाफ। इं'दा गलाना ऐ कि जो प्राइवेटाइज कीता जा दा ऐ, ओह् इं'दी रोजी रोटी उप्पर लत्त मारने दी कोशिश कीती जा दी ऐ, उसी बर्दाश्त नेईं कीती जाग। ते तुं'दा केह् गलाना ऐ एह्दे बारै? दिक्खो जी, थुआढ़ा पैह्लें स्वागत करने आं अस। जम्मू दे डोगरे इ'यां लाई लग्ग होंदे अस, गौरमेंट दे पिच्छे पिच्छे दौड़ने आह्ले, ते रेल दे पिच्छे पिच्छे दौड़ियै अस आए हे पठानकोटों। जि'यां जि'यां मां दे पिच्छे ञ्याणे जंदे न, अस बी मां दे पिच्छे इ'यां ञ्याणे बनियै आए हे। लेकिन अज्ज ओह् मां ते सानूं कुछ निं आखदी, ते जेह्ड़े मां गी, जि'नें इत्थै जेह्ड़े मां दे ठेकेदार बने दे न, ओह् सानूं इत्थै इ'यां दलत्तां मारियै बाह्र कड्ढा दे। अस बड़ा अफसोस कन्नै एह् गल्ल आखा दे आं कि इत्थै जद के रेल दे कन्नै अस आए दे लोक 52 साल दा कराया देआ दे आं, ऐसी केह्ड़ी बजह होई कि रेल अज्ज असें बाह्र कड्ढियै इत्थै ठेकेदार बाड़ना चांह्दी ऐ? ते में इस करके सारी अपनी मेरी जितने बी साढ़े कन्नै चलने आह्ले लोक अज्ज एयरपोर्ट टैक्सी स्टैंड ऐ, कटरा ऐ, उधमपुर ऐ, वैष्णो धाम ऐ, डाक बंगला दे स्टैंड दो और टैक्सी स्टैंड रेलवे स्टेशन ऐ। अस सारे लोक जेह्ड़े ऐ मेरे कन्नै इत्थूं दे त्रै ऑटो स्टैंड न, बस यूनियन ऐ, करण ट्रैवल ऐ, बनाल ग्रुप ऐ, जेकेटीडीसी ऐ, अदरवाइज एह् आरटीसी बी साढ़े कन्नै समर्थन च न, लेकिन ओह् नाल निं चला दे हैन, लेकिन गड्डी उं'दी बी बंद ऐ। मेटाडोर यूनियन ऐ, सारे लोक जेह्ड़े न, अस चाह्न्ने आं कि इत्थै ठेकेदारी जेह्ड़ी ऐ ओह् बंद होनी चाहिदी ऐ। रेल ने अगर कोई कराया बधाना ऐ ते ओह् अस रेल दा कराया बधाने आस्तै त्यार आं, लेकिन ठेकेदारी गी सैह्न करने आस्तै अस बिल्कुल त्यार निं ऐ। जि'यां प्राइवेटाइज करा दे न, ओह्दे कन्नै केह् केह् नुकसान होआ ते किन्नी फैमिलियां ओह्दे कन्नै जो है उं'दे पर इफेक्ट I सकदा ऐ? दिक्खो जी, तुस आपे नजर मारी लैओ पिच्छे, गिनती अस केह् करचै, किन्ने लोक एह्दे इन्वाल्व होंदे न। इक गड्डी कन्नै पंज फैमिलियां होंदियां, ड्राइवर, क्लीनर, मिस्त्री, दुकान आह्ला, दूआ, किन्ने लोक होंदे न, ठीक ऐ ना? इतनी दुनिया इन्वाल्व होंदी ऐ ते ओह् कितने लोक अफेक्टेड होंदे न। इक बंदे गी पालने आस्तै एह् सारे लोकें गी खराब निं कीता जाई सकदा ते ना असें करन देना। साढ़ा हक बनदा ऐ, अपने हक दी लड़ाई करै करदे आं, अपने हक आस्तै अस, अपने बाल बच्चें दी रोजी रोटी आस्तै अस सड़कें पर उतरे आं और कोई बी स्टैप चुक्कने आस्तै त्यार आं, अस अपनी जान बी देने आस्तै त्यार आं, लेकिन रेलवे दे अंदर ठेकेदारी असें निं होन देनी। केह् आखना चाहगे कि प्राइवेटाइजेशन जेह्ड़ा कीता जा दा ऐ, किन्ना कि इक तुं'दे उप्पर इक अत्याचार होआ दा? सर, बहुत अत्याचार हो रेहा इत्थै। साढ़ी 1000 गड्डी ऐ, समझो, 1000 गड्डी नाल पंज बंदे, इक फैमिली ते ला लो, 5000 बंदा हो गेआ। इक बंदे दी करके 5000 बंदे नूं जेह्ड़े खज्जल कर रहे न, फिर इन्हां दी लाशां चों टप्प के ते ठेकेदार नूं सकदे, वरना एह् मतलब कि ठेकेदार नूं असीं देन नहीं देआंगे। एह् साढ़ा हक, असीं लै के रवांगे और असीं लड़ाई जेह्ड़ी एंड तक लड़ांगे असीं। केह् आखना चाहगे? अस एह् आखना चांह्दे आं जी कि प्राइवेट नेईं होना चाहिदा। एह्दे नाल गरीब लोकां दा हित जुड़े दा ऐ, गरीब लोकां दा हित जुड़े दा ऐ। गरीब लोकां नूं बी गौरमेंट नूं चाहिदा कि नज़र च रक्खना चाहिदा। घट्ट तो घट्ट साढ़ी अपनी जेह्ड़ी टैक्सी ऐ, ओह् कोई 2000, 2500 टैक्सी ऐ इत्थै, तिन्न एसोसिएशन दी, चार एसोसिएशन दी मिला के, और 5000 परिवार आ साढ़े पिच्छे इस टाइम दा। और जद अस कराया देन नूं त्यार आं, एह् निं कि अस आखदे आं कराया बधाई लैओ 10%, असीं कराया देन नूं त्यार आं। उस तो बावजूद बी एह् सानूं आखदे न, "तुहानूं निं देना, प्राइवेट नूं देना ऐ।" और बहुत गलत हो रेहा, और एह् असीं होन निं देआंगे, चाहे साढ़ी एह्दे पिच्छे जान बी चली जाए, अस एह्दे पिच्छे मरन वास्ते बी त्यार आं। तुस केह् आखना चाहगे संजय? अस एह् आखना चाह्न्ने आं कि अग्गें इत्थै युवा जेह्ड़े न, बहुत बेरोजगार न ते तुसें सुनेआ बी होना कि ओह् अजकल नशा मुक्ति अभियान चला दा। बेरोजगार जेह्ड़े युवा न, ओह् सारे नशे आह्ले पासै डाइवर्ट होआ दे न। ते में सरकार अग्गें अपील करना कि होर ज्यादा तुस बेरोजगारी निं फैलाओ, जेह्दे कन्नै एह् बी युवा जेह्ड़े न, नशे आह्ले पासै जान। एह् अपने पढ़ी लिखियै इत्थै अपना रोजगार कमा रहे न ते इ'नें काफी 52 साल होई गे इत्थै सर्विस दिंदे। इस करियै में सरकार अग्गें गुजारिश करना, सरकार ने इंटरवीन करियै ते एह् मसले गी हल कराना चाहिदा जल्द तो जल्द। तुस जि'यां दिक्खी सकदे ओ कि प्राइवेटाइजेशन दे खिलाफ अज्ज ट्रांसपोर्टर जो सड़कां पर उतरी आए दा, इंदा गलाना ऐ कि इंदा तरफा बर्दाश्त नेईं कीता जाग। हालांकि रेलवे अगर चांह्दा ऐ कि अगर किराया बधाया जाए ते किराया बधान नूं त्यार ने, लेकिन अगर इन्हां गी बाह्र कड्ढने दी कोशिश कीती जाएगी ते एह् कल नूं इंदा जेह्ड़ा एह् प्रोटेस्ट ऐ, ओह् होर तेजी पकड़ी सकदा ऐ। फिलहाल अज्ज दी इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन चांद कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। बरसाती दे मौसम बिच इस बेल्लै काफी ज्यादा मुश्कलात उ'नें लोकें गी आंदी जेह्ड़े लोक नदी नाले दे बिल्कुल इस बेल्लै कंढे रौंह्दे न, की के पुलें दी म्हेशा डिमांड कीती जंदी ग्राईं इलाकें च, खास करियै बच्चें गी दिक्कत आंदी स्कूल आने जाने आस्तै, जेह्ड़ा लोकें गी बड़ी ज्यादा परेशानी होई जंदी अपने बच्चे गी स्कूल भेजने आस्तै, लोक जेह्ड़े न कुतै ना कुतै परेशान होई जंदे न। इस बेल्लै पूरे ओवरआल जिले दे बिच तुस स्थिति दिक्खी सकदे ओ कि बरसात दा मौसम इस बेल्लै चला दा ऐ और बरसात दे मौसम बिच नदी नाले जेह्ड़े न ओह् काफी ज्यादा उफान दे उप्पर न। जित्थै पुल बने गेदे न ओह् पुल बी जेह्ड़े न कुतै कुतै स्टक होई चुके दे न मटीरियल आने दे कारण, और जि'नें नाले दे उप्पर पुल नेईं हैन ते तुस अंदाजा लगाई सकदे ओ कि इस खतरनाक पानी दे उप्परा गै जेह्ड़े न बच्चे स्कूल पुजदे न। बच्चे जेह्ड़े अपने मां प्यो दे मूंढे दे उप्पर कुतै ना कुतै बेहियै जेह्ड़ा स्कूल तगर पुज्जना चांह्दे न, की के नाले जेह्ड़े न काफी उफान बिच इस बेल्लै दिक्खे जा दे न। मेरे कन्नै गल्लबात करने आस्तै रियासी दे गै बाशिंदे गौरव होर न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। गौरव जी, तुसें लगदा कि रियासी दे बिच बड़ी ज्यादा ऐसे नदी नाले न जित्थै जरूरत ऐ पुल बनाए जाने दी? करण जी, दिक्खो, जेह्ड़ा एह् साढ़ा रियासी ऐ, इद्धर काफी सारे ऐसे जेह्ड़े स्कूल्स न, काफी सारे लोकें दे घर न जेह्ड़े मतलब कि प्हाड़ियें उप्पर न, ते लोकें गी नाले क्रॉस करियै जाना पौंदा, स्कूल जाना पौंदा। बरसात दा सीजन, जि'यां कि तुस दिक्खा दे ओ कि बरसात जेह्ड़ी ऐ बड़ी इ'यां उफान उप्पर न इस बेल्लै नदी नाले जेह्ड़े, ते उस बजह कन्नै लोकें गी अपने घर जाने गल्ला बड़ी दिक्कत आंदी ऐ। बच्चे, निक्के निक्के बच्चे न जेह्ड़े तुस दिखदे, स्कूल जाने गल्ला बड़ी प्रॉब्लम होंदी ऐ, ते उ'नेंगी गल्ला थोह्ड़ा जेहा उत्थै पुल बनने दी बड़ी जरूरत ऐ। बड़े सारे ऐसे इलाके न जित्थै बच्चें दी सेफ्टी, लोकें दी, पब्लिक दी सेफ्टी गल्ला उत्थै जेह्ड़ा पुल होना बड़ा जरूरी ऐ। बिल्कुल, बड़ा जरूरी ऐ। इ'नें बिल्कुल दरुस्ती गल्ल दस्सा दे न कि एह् ऐसे इलाके न जे हून तुस अनुमान लाई सकदे ओ कि इस स्हाब दा पानी जेह्ड़ा ऐ, बाकी तमाम जेह्ड़े नदी नाले न, चाहे ओह् सब डिवीजन म्हौर दी गल्ल करी लैचै, चाहे पौनी दी गल्ल करी लैचै, जित्थै खास करियै इस बेल्लै जरूरत ऐ, पानी जेह्ड़ा इस बेल्लै नाले दे उप्पर जेह्ड़ा चली जा दा, ओह्दे उप्पर पुल बनाए जाने दी। खैरल इक स्कूल दी तस्वीरां सामनै हर बारी आंदियां न कि खैरल स्कूल तकर पुज्जने आस्तै बच्चें गी जेह्ड़ी ऐ काफी ज्यादा जद्दोजहद जेह्ड़ी ओह् करना पौंदी ऐ, अपनी जान जोखिम उप्पर सुट्टना पौंदी ऐ, की के उफान च इस बेल्लै नाला होंदा ते बच्चे स्कूल नेईं जाई पांदे न। केईं बारी स्कूल च छुट्टी करना पौंदी, ऐसी नौबत बी जेह्ड़ी ऐ आन पेई जंदी ऐ। खुंड खनेआड़ी दा इलाका होऐ, चाहे ओह् म्हौर दे सब डिवीजन दे जेह्ड़े नदी नाले होन, न्यूज नाला होऐ, जित्थै पुल बनाए जाने दी काफी अरसे थमां मांग जेह्ड़ी लगातार चली आ दी ऐ। रियासी जिला हैडक्वार्टर दे कन्नै लगदे अंजी नाले दे उप्पर पनासा नाले, पनासा जेह्ड़ा इलाका ऐ, उत्थै कनैक्टिविटी जेह्ड़ी पुल दी दित्ती जा, ऐसी मांग जेह्ड़ी ऐ बड़े अरसे थमां लगातार चली आ दी ऐ। हून उम्मीद इ'यै जताई जा दी ऐ लोकें द्वारा कि अगर आने आह्ले टाइम च पुल बनाए जाङन ते लोकें आस्तै जेह्ड़ी ऐ सहूलियात जेह्ड़ी ओह् मुहम्म जेह्ड़ी ओह् होई पाग। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। मध्य प्रदेश में टिकट वितरण को लेकर सिंधिया का बयान, मेरा कोई कार्यकर्ता नहीं, सभी है भाजपा के कार्यकर्ता, जिताऊ उम्मीदवार को ही मिलेगा टिकट। उज्जैन में डीपीएफ घोटाले को लेकर कर्मचारियों का धरना, जेल गेट पर कर्मचारियों का धरना प्रदर्शन, तीन कर्मचारियों को रिटायरमेंट के बाद भी नहीं मिले पैसे। उज्जैन में कक्षा 1 से 12 तक के छात्रों को अवकाश, कलेक्टर उज्जैन ने घोषित किया अवकाश। महाकालेश्वर भगवान की सवारी और नागपंचमी पर श्रद्धालुओं की भीड़ को देखते हुए लिया गया फैसला। महासमुंद को सीएम भूपेश बघेल ने दी बड़ी सौगात, ग्राम पंचायत भोरिंग को नगर पंचायत बनाने का ऐलान, नगर पालिका महासमुंद को नगर पालिक निगम बनाने की घोषणा। बीजेपी सांसद सुनील सोनी ने मतदाता सूची को लेकर निर्वाचन अधिकारी पर साधा निशाना, कहा, लोग वोटर लिस्ट में नहीं जुड़वा पा रहे अपना नाम, फर्जी वोटर लिस्ट से चुनाव जीतना चाहती है कांग्रेस। कांग्रेस पर जमकर बरसे आप प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी, कहा, 36 वादों के घोषणा पत्र पर अमल कहीं नहीं दिखता, आप की गारंटी को जन जन तक जाएंगे। जशपुर में संसदीय सचिव यूडी मिंज के खिलाफ सर्वेश्वरी आश्रम के भक्तों में नाराजगी। अधिकारी की पोस्टिंग में आश्रम का नाम लिए जाने पर भड़के लोग। बीजेपी और जनजातीय सुरक्षा मंच ने भी खोला मोर्चा। गरियाबंद में रेत माफिया के खिलाफ तुस तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस फिर तुहानू लेई आए आं सरोर टोल प्लाजा पर। युवा राजपूत सभा दी बक्खी दा अगर गल्ल करचै ते पिछले दिन इक प्रोटेस्ट दी काल कीती ही कि अगर सरकार गी इक अल्टीमेट दित्ता हा, सरकार गी इक सनेहा दित्ता हा इत्थूं कि इस टोल गी चुक्की लै, नेईं ते अस जेह्ड़े आं कि प्रोटेस्ट करगे। और उस्सै प्रोटेस्ट गी लेइयै अज्ज युवा राजपूत सभा जेह्ड़ा ऐ प्रदर्शन करा करदी ऐ। और तुस दिक्खा करदे ओ कि बड़ी संख्या दे बिच जेह्ड़े बक्ख-बक्ख संगठनें दे लोक और मैंबर इत्थै पुज्जियै जेह्ड़े न ओह् प्रदर्शन करा करदे न और मंग इ'यै करा करदे न कि इस टोल प्लाजा गी इत्थूं बंद कीता जा और इलीगल तौर उप्पर लग्गे दा, गैर कनूनी तौर उप्पर लग्गे दा और मंग इ'यै कीती जा करदी ऐ कि इस टोल गी इत्थूं जेह्ड़ा ऐ चुक्केआ जा। और तुस इसलै दिक्खा करदे ओ प्रशासनिक अधिकारी बी जेह्ड़े न ओह् इत्थै पुज्जा करदे ओ और इ'यै मंग आखा करदे न कि नो रोड नो टोल। और एह् गलाया जा करदा कि रोड दा कम्म जेह्ड़ा बड़े जोरें कन्नै लग्गे दा और इसी टोल गी जेह्ड़ा ऐ ओह् बंद कीता जा। तां तुस राजपूत सभा दे साढ़े कन्नै इत्थै मैंबर बने, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। तुसें पैह्ले बी प्रोटेस्ट कीता, इक अल्टीमेट दित्ता सरकार गी, बड़े बयान लब्भे, भाजपा सरकार दे लीडरें दे बी बयान लब्भे, एलजी साहब दा बी बयान लब्भा। पैह्ले प्रोटेस्ट कोला केह् सनेहा हा और अज्ज केह् आखा करदे? भाई जी, इक्को गल्ल ऐ, एह् जम्मू दे छे डोगरे इत्थै आए दे न, टोल असें बंद करवाई जाना। अगर सरकार आखदी ऐ टोल नेईं जागे, अस घरै चली जाने आं, टोल हैनी रौह्न देना ऐ। बस, बस। एह् सरपैंच, पैंच, पूरे लोक आए दे, जम्मू दे छे डोगरे आए दे, जम्मू दे छे डोगरे टोल निं लैन देङन, विदेशी ताकतें गी टोल असें नेईं लैन देना। उस दिन जेह्ड़ा प्रोटेस्ट कीता हा, ओह्दा केह् सनेहा दित्ता गेआ? अज्ज बी लोकें गी घट्ट सनेहा दित्ते दा ऐ। अगर अज्ज टोल निं होया ते कल धमकां लग्गी जाङन। बस। बिल्कुल, मैंबर साढ़े कन्नै बने, उं'दा इ'यै गलाना ऐ कि अगर रोड नेईं ते टोल बी नेईं। और इ'यै प्रोटेस्ट। और प्रशासनिक अधिकारी तुस दिक्खा करदे ओ, डीसी सांबा जेह्ड़े न ओह् इत्थै पुज्जी न और इं'दे कन्नै गल्ल करा करदे न कि मंग इं'दे इ'यै आखा करदे कि गल्लबात कीती जा और जेह्ड़ा प्रोटेस्ट ऐ उसी खत्म कीता जा। और लगातार अगर गल्ल करचै ते इ'यै मंग कीती जा करदी बक्ख-बक्ख संगठनें दी बक्खी दा कि इस टोल गी जेह्ड़ा ऐ ओह् इत्थूं पुट्टेआ जा। और अज्ज अगर गल्ल करचै ते 12 बजे जेह्ड़ा ऐ राजपूत सभा दी बक्खी दा जेह्ड़ा इक जम्मू दा बड्डी रैली कड्ढी गेई और रैली कड्ढियै इस प्रोटेस्ट गी जेह्ड़ा शुरू कीता गेआ हा जम्मू दे बिच। और इसलै सरोर टोल प्लाजा उप्पर जेह्ड़ा प्रोटेस्ट ऐ ओह् कंटिन्यू अगर दिक्खेआ ते लगातार चला करदा। और तुस दिक्खा करदे ओ कि प्रोटेस्ट लोक जेह्ड़े जिन्ने बी युवा लीडर न और लोक जेह्ड़े नेईं मन्ना करदे, इ'यै मंग करा करदे न कि प्रोटेस्ट जेह्ड़ा ऐ उल्लै गै असें खत्म करना जुल्लै इस टोल गी इत्थूं पुट्टेआ जा। और लगातार तुस दिक्खा करदे एसएसपी सांबा और डीसी सांबा अभिषेक शर्मा और इत्थै पुज्जी न और इ'यै इं'दे कन्नै गल्लबात कीती जा करदी ऐ कि तुस खत्म करो, थुआढ़े कन्नै अस गल्ल करने आं। लेकिन इं'दी इ'यै मंग ऐ कि प्रोटेस्ट जेह्ड़ा ओह् कंटिन्यू होग जदूं तक इस टोल गी चुक्केआ नेईं जाग। जि'यां कि तुसें दिक्खेआ कि प्रशासनिक अधिकारी जेह्ड़े न ओह् इत्थै पुज्जे न और युवा राजपूत दे सभा मैंबरें कन्नै जेह्ड़ी ऐ मुलाकात करा करदे न। और केह् गल्ल होआ करदी ऐ, साढ़े कन्नै युवा राजपूत सभा दे मैंबर बने दे न, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। प्रशासनिक अधिकारी पुज्जे न, थुआढ़े कन्नै गल्लबात होई ऐ, केह् गल्लबात होई ऐ और केह् उं'दी तरफा दा गलाया जा करदा, थुआढ़ी तरफा दा केह् गलाया जा करदा? दिक्खो, मिगी लगदा हाले ते प्रशासन सानूं जेह्ड़ा ऐ ला दे स्टूडेंट आंगर ला पढ़ाने बास्तै आया ऐ, लेकिन अस क्लियर कट करी दिन्ने आं कि अस इत्थै कनून सिक्खन निं आए दे, ना पढ़न आए दे आं। अज्ज अस अपनी डिमांड लेइयै आए दे आं और जिन्नी देर साढ़ी ओह् डिमांड पूरी नेईं होंदी ऐ, उन्नी देर युवा राजपूत सभा इत्थूं बापस नेईं जाग ऐ। ओह् रिक्वेस्ट करा दी एडमिनिस्ट्रेशन साढ़े कन्नै कि टोल खु'ल्ले दा ऐ, तुस भाई अपना प्रोटेस्ट जेह्ड़ा ऐ ओह् करो, लेकिन हाले डिसीजन निं आया। लेकिन अस उ'नेंगी आखने आं कि जिन्नी देर युवा राजपूत सभा इत्थै बैठी दी ऐ, ना टोल कटोएगा और ना गै अस फुट बैक करगे। जिन्नी देर उं'दा कोई रिटन आर्डर साढ़े कोल नेईं पुजदा ऐ जां कोई ओह् साढ़े कन्नै टाइम फ्रेम सैट नेईं करदे, इन्नी देर युवा राजपूत सभा इत्थूं टस दी मस निं होने आह्ली ऐ। पैह्ले बी प्रोटेस्ट कीता तुसें, सनेहा देई चुके हे सरकार गी, प्रशासन गी, ओह्दे बाद बयान बी दिक्खने गी लब्भे न, ते फिर बी जेह्ड़ा प्रशासन ऐ ओह् नेईं झुका करदा, ते केह् एह्दे पर आखना? एह्दे बिच सानूं लगदा प्रशासन लाचार ऐ बेचारा। प्रशासन चांह्दा ऐ कि एह् टोल पटोऐ, कोई आर्डर आवै, लेकिन जेह्ड़ी हुकरनाम बैठे दे ना साढ़े, उ'नेंगी जम्मू दा केह् दुखदा पर, है ना? जिस शरीर पर सट्ट लगदी, उस मन हन जाने, है ना? ते ओह् चोट सानूं गै लग्गा दी, उ'नेंगी केह् फर्क ऐ? ओह् ते बाह्रों आए दे न, ओह् ते माइग्रेंट इक किस्म दे, अज्ज आए दे कल फरार। जुल्लै टोल लग्गा, उल्लै बी आखा करदे कि इलीगल लग्गा करदा, गैर कनूनी तौर उप्पर लग्गा करदा, क्योंकि अगर डिस्टेंस दी अगर गल्ल करचै, ओह् बी निं ठीक पवा करदा। लाए दा सरोर लाए दा, लेकिन नांऽ जेह्ड़ा ठंडी खूही दा रक्खे दा। दिक्खो, एह् हेरा फेरियां ना जेह्ड़ियां, एह् साढ़े कन्नै जम्मू आह्लें कन्नै होआ दियां। आई वाश जेह्ड़ा जम्मू दे लोकें गी लोक करा दे न। एनएच हाईवे अथॉरिटी इसलै पूरी तानाशाही और गुंडागर्दी कन्नै चला दी। नितिन गडकरी जी, आप बहुत अच्छा काम कर रहे हैं, लेकिन ये जो पठानकोट से जम्मू का हाईवे है, यहाँ पे कुछ आपके जो ठेकेदार यहाँ बैठे हैं, जो आपकी एजेंसी यहाँ नेशनल हाईवे की बैठी है, ये गुंडागर्दी कर रही है और गरीबें दा खून चूसा दी है। असें पैह्लें बी आखेआ हा कि सरिंज लेइयै निं, सिद्धा फट्ट फुट्ट मारो ते खून कड्ढी ओड़ो, सरिंजें कन्नै खून चूसना डोगरें दा बंद करी ओड़ो। डोगरे अज्ज जागी चुके दे न। डोगरें अपनी पूरी, तुस दिक्खी सकदे ओ, अज्ज अपनी बाह्में दा पूरा दम दस्से दा ऐ। एडमिनिस्ट्रेशन तुस दिक्खी सकदे ओ कि कि'यां फौज, पुलस, सारे मैह्कमे इत्थै लाए दे न उ'नें। और अस हत्थ जोड़ियै इक बारी चेतावनी देना चाह्न्ने आं एडमिनिस्ट्रेशन गी कि जल्दी कोलू जल्दी रिटन बिच साढ़े कोल कोई आर्डर लेआया जाए, नेईं ते एह्दे बाद जो बी म्हौल खराब होग, ओह्दा जिम्मेवार प्रशासन होएगा। अज्ज जेह्ड़ा एह् म्हौल खराब दिक्खने गी लब्भा करदा, पिछले दिनें दी गल्ल करचै, जिम्मेवार कौन ऐ एह्दा? प्रशासन। जम्मू कश्मीर दा। बिल्कुल प्रशासन ऐ। एलजी साहब हुंदा बी इक बयान आया। एलजी साहब होरें तोड़ी मोड़ियै गोल बयान दित्ता ऐ। इ'यां ते ओह् आखदे न, "डंके की चोट पे हमने ये कर दिया", ते बयान देना ते गोल मोल। एनएच आह्ले आङन, कुत्थूं आना उ'नें? अफगानिस्तान तों आना ऐ? एह् चुल्ली दे पचोले सैंटर ऐ, उं'दा ज्हाज 2 मिंटें च पुज्जी जंदा, ते लोकें बास्तै ज्हाज कोई निं, उ'नें टैक्सियां करियै आना, टांगे पर आ दे न के? एनएच हाईवे अथॉरिटी जेह्ड़ी टांगा करियै थोह्ड़ी आवा दी ऐ कि उसी पुजदे टाइम लग्गा दा ऐ। आपे ते ज्हाजै च जंदे न 1 मिंट च, अर्जेंट मीटिंग, एह् अर्जेंट निं लब्भा दी। साढ़ा नौजवान जे कोई इत्थै 19-20 होई गेई, कौन जिम्मेवार ऐ? प्रशासन एह्दा जिम्मेवार ऐ। हून सनेहा केह् ऐ लास्ट? लास्ट सनेहा एह् ऐ, नो रोड, नो टोल, क्हानी खत्म ऐ। बिल्कुल, तुसें दिक्खेआ कि राजपूत सभा दे जेह्ड़े मैंबर हे, ओह् साढ़े कन्नै बना दे और बने दे हे, और उ'नें इ'यै गल्ल गलाई ऐ कि नो रोड ते नो टोल जेह्ड़ा ऐ कि ओह् असें इत्थै लागू करना, और अगर रोड नेईं देई सका करदी सरकार ते टोल कैह्दा लै करदी, और इस टोल गी जेह्ड़ा ऐ चुक्कने दी मंग कीती जा करदी। और तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें दे बिच लगातार अगर गल्ल करचै, अज्ज बडलै 12 बजे दा जेह्ड़ा प्रोटेस्ट ऐ, ओह् राजपूत सभा दे अलग-अलग संगठनें दी बक्खी दा जेह्ड़ा कीता जा दा, और भारी मात्रा दे बिच सुरक्षा बल बी प्रशासन दी बक्खी दा त्यार कीता, इत्थै लाया, तैनात कीता गेदा। और प्रशासनिक अधिकारी बी इत्थै पुज्जे, डीसी सांबा अभिषेक शर्मा और एसएसपी सांबा बेनाम तोश होर इत्थै पुज्जे न और उ'नें मुलाकात कीती ऐ। राजपूत सभा दे मैंबरें उं'दे कन्नै मुलाकात बी कीती और मुलाकात करियै उं'दे कन्नै गल्लबात करने दी कोशिश कीती ऐ, लेकिन गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् नेईं पूरी होई सकी। युवा राजपूत सभा दी बक्खी दा इक्कै आखेआ जा करदा कि नो रोड, नो टोल, और अगर कोई रिटन च आर्डर सानूं दित्ता जंदा ऐ ते फिर अस जेह्ड़ा अपना प्रोटेस्ट खत्म करगे, अदरवाइज नेईं ते लिहाजा एह् प्रोटेस्ट जेह्ड़ा ऐ लगातार चलदा रौह्ग। और इत्थै टैंट लाइयै और खट्टां लाइयै राजपूत सभा जेह्ड़ी ऐ, युवा राजपूत सभा इत्थै बैठग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ कोट रोड कठुआ दे उप्पर पुज्जी दी ऐ। तुसेंगी सब तों पैह्लें में तस्वीरें दस्सना चाहां कि हालात तुस इत्थै दिक्खा करदे ओ। तस्वीरें नौजवान जेह्ड़े न मोटरसाइकल पर आ करदे न, बड़ी जद्दोजहद करियै ओह् इस पानी दे बिच्चा निकला करदे न। एह् कोई तलाऽ जां नदी निं ऐ, एह् कोट रोड ऐ। तुसें इक बारी फिर सनाई ओड़चै, विकास दे दावें दी पोल जेह्ड़ी इत्थै साफ खु'ल्ला करदी ऐ। तस्वीरां तुस दिक्खा करदे ओ, इत्थै ज्यादा निं ते 100 कोला ज्यादा ग्रांऽ जेह्ड़ा इस इलाके दे बिच्च पौंदे न। और तुसें सनाई ओड़चै कि लोकें दा इसलै आना जाना इद्धरों लग्गे दा ऐ। और बड़ी बड्डी गल्ल ऐ कि एह्दे कन्नै थोह्ड़ी गै दूर दी गल्ल करिए ते इत्थै जेह्ड़ा वुमैन डिग्री कालेज पौंदा ऐ, कन्नै गै बाल आश्रम ऐ, बाल आश्रम दे बाद जेल तुस दिक्खा करदे ओ, डिस्ट्रिक्ट जेल कठुआ ऐ, निरंकारी आश्रम इत्थै ऐ, एह्दे कन्नै बड़ी सारी ऐसी जगह न। और थोह्ड़ी गै दूरी पर इत्थै जेह्ड़ा जिला कोर्ट ऐ, जिला न्यायालय सत्र जेह्ड़ा इत्थै पौंदा ऐ। और तुसें साढ़े कन्नै जुड़ा करदे इस मामले पर गल्ल करने आस्तै पूर्व अध्यक्ष न म्युनिसिपल कौंसल कठुआ दे नरेश शर्मा होर, इ'नेंगी पुच्छने आं कैं इसलै हालात बने दे न। केह् दिखदे ओ सर, बड़ी परेशानी दिक्कत च लोक न। एह् कठुआ दा हार्ट ऑफ सिटी ऐ, जां इत्थै डिस्ट्रिक्ट जेल ऐ और हानरेबल कोर्ट ऐ इत्थै, जित्थै चार चार जज कट्ठे बैठदे न और काफी इत्थै रश होंदा। ते इस रश दे तैह्त जे तुस दिक्खो, एह् शैह्र दा हैडक्वार्टर ऐ, पीडब्ल्यूडी रोड ऐ, ना कि एह् कौंसल दी रोड ऐ। एह् पीडब्ल्यूडी दी रोड ऐ, एह् इरीगेशन दा इत्थै सूआ बगदा, उसी मार्च म्हीने दा एह् कम्म लग्गे दा, अज्ज अप्रैल, मई, जून, जुलाई, कदूं दा एह् कम्म चला दा। दिक्खो, कोई पुच्छ मंग निं ऐ इ'नेंगी। जेह्दा टाइम बार 1 म्हीना, 2 म्हीने, 6-6 म्हीने होई गे, खलार पेदे, गंद पेदे पूरे रोड पर। और दूई साइड बी ड्रेन एह्दी बननी चाहिदी ही। और मिगी लगदा कि पिछले साल एह्दा टैंडर होआ हा, तकरीबन कोई 8-10 करोड़ रपेऽ दा, 18 करोड़ रपेऽ दा टैंडर एह्दा होए दा। कोट रोड कोल लेइयै, नगरेटे कोल लेइयै ते सिद्धा सदके चक्क तक्कर एह्दी साइड ड्रेन बी बननी ही और ओह्दे च मैंशन हा। में डिप्टी कमिशनर साहब गी थुआढ़े माध्यम कन्नै बी अपील करना कि एह्दी इंक्वायरी कीती जा भई एह् नाला कैंह् निं बनेआ हार्ट ऑफ सिटी च। ठेकेदार ने उत्थै उत्थै कम्म कीता जित्थै जित्थै उसी ज्यादा प्रॉफिट लभदा हा। इत्थै रश हा, ट्रैफिक ही, उस बजह कन्नै इत्थै नेईं करेआ। अग्गें पिच्छें अमाउंट पूरा करियै मिगी लगदा एह् कम्म जेह्ड़ा रोकेआ गेआ और शैह्र दी एह् हालत होई गेई ऐ। किन्ने गै लोक सफर होंदे रोज निकलदे? एह् ज्हारां लोक रोज दे सफर होंदे, ज्हारां लोक। और आए दिन उत्थै पुली ऐ, PWD दी नीठी पुली बनी दी। उत्थै पानी डैंप गुज्जर होस्टल दे अग्गें लग्गे रौंह्दा। आए दिन लोक इत्थों बरखा च चिक्कड़ दे बिच ही निकलदे न। इत्थों दा बड़े लोक, ऑनरेबल जज साहब बी, सारे इत्थों निकलदे। जी, एह् ते तुसें आखी ओड़ेआ कि PWD दा रोड ऐ, लेकिन शैह्र च बी दिक्खेआ कि उत्थै ते म्युनिसिपल कौंसल दी हद्द ऐ, उत्थै बी दिक्खेआ कि पानी रुके दा, केह् कारण ऐ? तुस बी अध्यक्ष रेह् ओ। कौंसल दी बी हालत माड़ी ऐ। ओह् माड़ी कु'नें कीती? इस सरकार ने। 2005-6 च बी जिसलै में चेयरमैन हा, प्रेसिडेंट हा, ते मौके पर साढ़े कोल पावर होंदी ही 50,000 रपेऽ दी, लक्ख रपेऽ दी, 2 लक्ख रपेऽ दी, ते ऑन स्पाट जेह्ड़े कम्म कराने। अज्ज इ'नें हालत ऐसी करी दित्ती ऐ LG सरकार ने, म्युनिसिपल कौंसल चेयरमैन, कौंसलर, CEO, कोई बी चाहे ऑन स्पाट मौके पर इक निक्का जेहा जंगला लाना, ओह् नेईं लाई सकदे। आखदे टैंडर करो, एमरजेंसी अज्ज ऐ, नाली अज्ज टुट्टी गेई, पुली अज्ज टुट्टी गेई, ढक्कन अज्ज टुट्टी गेआ, ओह् नेईं लाई सकदे। टैंडर करो, स्टाफ साढ़े कोल, डिवीजन हा साढ़ा, ओह् बी डिवीजन साढ़ा इ'नें खत्म करी दित्ता, PWD हवालै करी दित्ता। PWD दी हालत एह् ऐ भई 60 किलोमीटर एरिया ते JE त्रै, डिपार्टमेंट उं'दे कोल, उ'नेंगी 15 होर देई दित्ते। म्युनिसिपल कौंसल बी उं'दे हवालै, छे कमेटियां न कठुआ डिस्ट्रिक्ट दियां, सारियां PWD दे हवालै। मुलाजम कोई है निं। पुल रुढ़ा दे, उद्धर एह् सड़कां रुढ़ा दियां, एह् सड़क थोह्ड़ी ऐ कोई ऐ। एह् ते पंचैत कोल, पंचैत दियां रोड़ां चंगियां न, एह् ओह्दे कोला बी बदतर ऐ। शैह्र heart of city, district jail. इस करियै कोई पुच्छने मंगने आह्ला निं ऐ, ना कोई मुलाजम ऐ, ना कोई एम्प्लॉयमेंट ऐ। दो दो JE न, कुत्थै कुत्थै जान, ना कोई वर्क दी कोई क्वालिटी चैक करने आह्ला ऐ कोई।